नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावां, बदलो। देखो, बदला बैर साये किता ही जन्म लेणा पड़ जावे, पर बदला बैर नी छूटिया करे। देखो, कोई आदमी रस्ते रस्ते जातो वे, गाड़ी चढ़ियोड़ो वे, अचानक भगवान राखे कईं वे ही कोनी, जे अगर कोई एक्सीडेंट हो जावे तो उणे मायने उणी जिंदगी बच जावे। तो लोग कईं के कि इणे कठे ही पायोड़ी आडी आई, इणे कोई पूर्व जन्म रा हकरा कर्म कियोड़ा। अगर कोई रोगी हो जावे, मौसे में पड़ जावे या कोई दुर्घटना में खत्म हो जावे, तो लोग कईं के कि उणे पूर्व जन्म री एड़ी कमाई कियोड़ी, या उणे घराली रे या उणे टाबरों रा एड़ा ही नसीब हा। है नी? ए जो बातों है नी बूढ़ियों री, बिल्कुल सही है वारी, क्योंकि हमेशा शुभ कर्म करना चाहिए और कदी बुरा कर्म नहीं करना, क्योंकि कर्म कदी पीछो नहीं छोड़े। बदला बैर कदी नहीं छूटे। उणे आधार माते आ बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माते पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। क्योंकि दोस्तों, आपने हमेशा इण चैनल रे माध्यम हूँ बढ़िया हूँ बढ़िया, अच्छी हूँ अच्छी बातों सुणायो करूँ और आपरो प्यार आशीर्वाद एड़ो ही बणायो राखजो। एक कोई गांव रे मों एक महाराज हा, जो आप जाणो ज्योतिषी भी हा और भजनी भी हा, ज्ञान रा अच्छा जाणकार हा। वे हमेशा गांव रे मों आवता, लोग वारे हकरा विसावणा करता, वे सत्संग करता, लोगों ने वारी संगत बढ़िया लागती। और संगत हमेशा अच्छे मिनख री ही करनी चाहिए। संगत कीजे संत की, क्या नुगरा से काम, नुगरो ले जावे नारगीन, संत मिलावे राम। संत मिलावे राम, नारगी हूँ बायर काढ़े, और दे अपना उपदेश, ज्ञान री जाजों साढ़े। जाजां साढ़े ज्ञान री, अमर बसावे धाम। अरे संगत करणी संत री, पसे क्या नुगरा से काम। संगत हमेशा अच्छे मिनख री करणी, मोड़े मिनख री संगत क्यों करणी? मोड़े री संगत करो तो रंग ही मोड़ो लागी और मिनख ही मोड़ा कही के संगत तो फलाणे री है, जणो तो काम एड़ा ही करी। अब महाराज री संगत करे सब, महाराज अच्छा उपदेश दे, लोगों ने वारी भाषा बढ़िया लागी, वारा उपदेश बढ़िया लागा। गांव रे मिनखों हेंग भेळा होन कह्यो, महाराज, थे यूं करो, म्हारे गांव में अठे रो, थोरे कोई बात री कमी नी आवण दो। म्हारे गांव में एक है मंदिर, उण मंदिर रे मों आप जो टोकरी बजावण वालो कोई है कोनी। आप अठे पुजारी रह जाओ। एन वैसे ही थे तो सन्यासी हो, भगवान रा भगत हो, थोरे तो माला फेरणी है। और साधु संत माला उठे ही फेरे, के सोड़े, के सोवटे, के मंदिर, के कठे पहाड़ों रे मों। एन मोरे अठे मंदिर बण्योड़ो है, आप माला फेरो, मैं ही आपरो संग करो, तो मोरो ही भलो होई, दो बात मोने हीखण ने मिली। तो गांव रे मिनखों महाराज ने उठे भगवान रे मंदिर रे मों पुजारी राख दिया। अब सुबह शाम उठे भगवान रे मंदिर रे मों आरती वे और नेड़ी नेड़ी फेर में लोग सुबह और शाम दो ही टाइम उठे आरती में शामिल वे। महाराज आरती बोले और पसे घड़ी भरी सत्संग कर ले। और सत्संग तो हासे भाव हूँ कियोड़ी वा हमेशा काम ही जावे। एक घड़ी आधी घड़ी आधी में पुणियाद, तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। तुलसीदास जी महाराज कह्यो, संगत बढ़िया करणी और भाव करणी। भावे खेती, भावे साकरी, भावे विणज व्यापार करो और भावे सरसा करो, राम जी री वणे आवे जेड़ी किया करो। भावों करणी, वा संगत जरूर कोम आवे। शरीर कहणो मोने, मन कहणो मोने, इती ज करणी। एक घड़ी, एक में ही आधी, आधी में ही आधी। तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। सतसंगत री एक घड़ी माला वर्ष 50, इंद्रदेव री एक घड़ी और अरटे 12 मास। इंद्र भगवान एक घड़ी भर अगर हासे मनूं वरस जावे नी, तो पूरी धरती रे माथे मुंहवारा कर देवे। पर थ्री फेज रो कनेक्शन लागूड़ो वे और 6 महीना मशीन हलाई वे तो पूरी जिंदगी भर हाले तो ही उण धरती ने कदी नी भिगो सके। इण वास्ते सत्संग बहुत बड़ी चीज है। सत्संग रा मातम सुणिए, राम सभा नित करिए। अब पुजारी जी सत्संग करे, गांव रा लोग सत्संग सुणे और ग्यारस है, अमाव है, पूनम है, लोग महाराज ने आपरे घरे बुलावे के महाराज, म्हारे घरे आलो, सत्संग करो और म्हाने आपरा पगलिया म्हारे घरे करो ताकि म्हारो घर और आंगणो दोनों पवित्र हो जावे। अब महाराज जिणरे घरे जावे, वे कऊं करे, महाराज ने रसोई करावे जणा दांत घसाई री एक मोहर दिया करे। एक मोहर दे जणो महाराज उण मोहर ने लेन आवे और मंदिर में तो राखण ने कठी जगह ही कोनी। महाराज रे कने एक सुटियो, सुटियो जको वो पूरो पूरो थोथो हो, मोंयली साइड हो। महाराज उण थोथे सुटिये ने ले लियो, निचली साइड रे मों एक पोलरी घाल दी और हळको सुटियो। अब महाराज दूजी तो उण मोहर ने मेले कठे, निचली साइड वा पोलरी परी खोल अन मोहर ने जको सुटिये रे मोंय घाल दे। अब यूं करते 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 12 महीना, 2 साल, 3 साल, 4 साल होया। महाराज रे मोहरों भेळी कर कर और वो सुटियो हेठो भरीज गयो। एक दिन महाराज मन रे मों विचार देख्यो कि ईश्वर रे प्रताप हूं आपे कर्म तो हकरा ईज करों, अन आ जो माया भेळी करी है नी, कहीं न कहीं ओ गलत हो रियो है। आपे अब साधु बण गया और माया भेळी करो, अण माया ने कठी न कठी बिले लगाणी सीजे। जे आपणे मिनख राजी होन दी री है तो कोई बात नहीं, पर इणने आपणे हाथों अगर कठी बिले लाग जावे नी तो आपणे धर्म पुण्य प्राप्त हो जाई। कठेई गरीबों ने भोजन कराओ या कोई अभ्यागत री सहायता करो, कठे कन्यादान में दो, कठे दीन दुखी री सेवा करो, उण जगह अगर अपणी आ माया काम में लाग जावे तो आ माया अपणी जो अपणो कियोड़ो पुनार्थ अगोतर आडो आए। तो गांव रा एक बार कोई हरिद्वार हंबिया और महाराज पुजारी आवे, कह्यो, मैं ही हरिद्वार हालो। कह्यो, महाराज, थे हरिद्वार हालो तो भले ही हालो, ए मोटियार जावे हैंगी, थोरो ने मोटियार रो हाथ कठे होई? के हाथ रो तो कईं कोनी, हरिद्वार माथे तो ही कोई मार्ग रे मों मने एकले ने क्यों कोनी खावे? भाई महाराज यूं कि भाई महाराज तो होळे होळे जाई, कठे गांव रे मों रुकी, दो मिनख मिल गया तो उठे ही बैठा रही, सत्संग करी। ए मोटियार है जका आप जणो दिन दिन वे जणो ही घणी भोम जाता रही, महाराज लारे जाई। तो महाराज कहे, उठे जाओ जणो मोरो होंगो हो जाई, पासा आवता मैं मारे आराम नेस नेसे हूँ आऊँ। अब महाराज कने धन घणो ही हो, पर हो हैंग सुटिये रे मों। महाराज रे धन गुंजो रे मों कोनी। अब वे गांव रा मिनख रवाना होया, महाराज जी हाथे हाथे रवाना होया। एक दिन, दो दिन रिया, वे गांव रा धके निकल गया, महाराज एकला लारे रह गया। महाराज कह्यो, कईं कोनी भाई, ओपे तो भाई भगवान रा भगत हो, तो कठे कोई दो चार मिनख मिल जावे तो उठे सत्संग करणी शुरू करो। आपणे तो उतावळ कियोड़ी कोम आवे नी। एनो आपण तो आपे नेसे हूँ जाओ। वे आपरे नेसे हूँ महाराज जावे अन बेवतो, बेवतो, बेवतो। शाम रो समय हो। अन गांव बारले पे एक घर हो, उठे जको महाराज रुकिया। अन महाराज ने कह्यो, महाराज आओ, आओ, हेठा बो, आज तो म्हारो अहो भाग्य है। भाग भला जां घर संत पधारे, कर कृपा भवसागर तारे। हैं? अब अपणा म्हारा अच्छा भाग है जको अपणे घरे, म्हारे घरे संत पधारिया है। और संत पधारे जणो हेंगों पहलो लाभ कठे? सरणों रे मों। प्रथम लाभ सरण में लीजे, जे कोई शीश नमावे। 68 तीर्थ सतगुरु सरणे न घरे बैठो ही गंगा नावे। अरे भाग ज्योंरे संत पावणा आवे। जिण घर कथा कीर्तन होवे, हरि रा हिलमिल मंगला गावे। अरे भाग ज्योंरे संत पावणा आवे। महात्मा वांरे घरे जेज करी, शाम रा अच्छी सत्संग करी, अन महाराज ने भोजन बीजो करायो। महाराज भोजन बीजो करायो, कीनो अन महाराज जठे भी जावे नी, बाहर जावे तो वो छुटियो हाथे राखे, अन हुवण ने गया तो छुटियो भेळो लेन गया। अन वांरे घर रे मों धन संपत्ति री तो कोई कमी कोई नी, वांरे घर रे मों कमी ही, वांरे घर रे मों सोंदणो कोनी, धिया पोता कईं हा कोनी, नैनो मोटो हो कोनी। और संतों रा पग झालिया ने कह्यो, महाराज, म्हारे घरे छोटो मोटो कोई बालक है कोनी, ए धन संपत्ति तो कोई पार है कोनी, मैं ही थाने दों एक मोहरा, म्हारे घरे भोजन कियो नी दोंत घसाई री। वा दोंत घसाई री मोहर दीनी, महाराज मोहर लेन गया। अन महाराज ने कह्यो, महाराज, म्हारे बालक कोनी, म्हने आशीर्वाद दियो। महाराज आशीर्वाद दे दियो, जाओ है जको थोरे आप जणो बालक हो जाई। थोरे घरे 1 साल रे मों मों बालक जरूर जन्म ले, थोरे घरे सोंदणो होई, भलो होई थोरे। महाराज आशीर्वाद दे दियो। महाराज एक पाए जान बैठा, आपरे माला मंत्र करता। देखियो, आ मोहर है जकी दाऊ जी कन सुटिये रे मों घाल दूं। वा पोल री माथों ऊपर हटान, वा मोहर है ज्यों री ज्यों सुटिये रे मों घाल माथे पोल री दे दी। अर उण स्त्री री नजर पड़ी ने आपरे पति ने बात बताई कि महाराज रे सुटियो तो मोहरों हेठो भरोड़ो है। ओपे एक मोहर दीनी जकी महाराज ने सुटिये रे मों घाली। और अपणे घरे आवड़ा महाराज ने इतो धन लेन जावे परा। अब मौको देख ने सुटियो लेणो। उण आदमी कह्यो, गैली बात करे, महाराज रो सुटियो लेवो जणो महाराज ने ठा को पड़े, नी महाराज सुटियो दे ही रो। के अरे सुटिये मूं मोहरों तो काढ़ दो। अब के महाराज इयो तो मोहरों दे नी, तो सोरी करणी पड़ी। अब महाराज ने कह्यो, महाराज थे यूं करो, आज का म्हारे घरे भले ठहरो, अन थे नैसो करो। महाराज कह्यो, देखो भाई, मैं हरिद्वार जाऊं और बीच में म्हारे जेज करण आळी ढूके कोनी, मैं तो म्हारे रवाने हूँ। कह्यो, महाराज, थोरे आणे हूँ म्हारो तो घर रे मों हेंग भलो ही भलो होयो, थे मने आशीष दीनी, अन म्हारे वास्ते सब बढ़िया है, अन मैं थोने आज को दन तो थोने पुगावण वास्ते हालूं। के हाल जा भाई। वो महाराज ने पुगावण वास्ते कईं वो व्यापार रो टाइम हो, महाराज काया ओड़ा और एक वृक्ष रे नीचे जान हू गया। महाराज हूता न अण मौको देखियो, हमें ठीक है। और एक वा पोल री सुटिये री है जको निकाली बारे। पोल री बारे परी निकाल, वे मोहरों हेंग नीसी होळे होळे वाजण दी कोनी। धीमे धीमे लेन जेब में घाल दी, उण सुटिये रे मों काकरा घाल दिया। काकरा परा घाल, सुटिये रे माथे पोल री पास साड़ परी सुटियो पासो महाराज कने राख दियो। महाराज ने अंदाजो उण वजन रो, अन वजन तो वो एड़ो एड़ो कर दियो। महाराज जागा न कह्यो, भाई देख, तू हरिद्वार नी हाले, जणो मने इती बो पुगा दियो, घरों थोड़ो तू दूर आयो रो खासो भलो, अन हमें यूं कर तू थारे अठूं पासो जा। अन पसे घणो दूर जाए जणो दिक्कत आई तो पासो जा रो। कह्यो, महाराज आशीष दो, मैं तो पासो जातो रहूं। महाराज रा चरण स्पर्श कर वो तो भाई आप पासो रवानो कियो, मोहरो ले। घरे जान एक पोटकी में परी बांध आपरी पत्नी ने कह्यो, अलग मेल दे एक पेटी रे मों। अने महाराज मोहरो लेन जावता, मैं मौको देख निकाल दी। अन इतो महाराज धन ने करे ही कऊं, अपणे गृहस्थी आळा, अपणे धन सहीजे। अन वो धन पेटी रे मों मेल दियो, अलग पोटकी रे मों। अलग पोटकी रे मों मेलियो और महाराज अठूं बेवता, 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 बेवता ठेठ आपरे हरिद्वार पूगा। महाराज हरिद्वार पूगा, महाराज बहुत बड़ा राजी, अपणे कने धन घणो ही है, अठे आया हो, दान करो, पुण्य करो, और कोई दीन दुखी है, वांरी सेवा करो, गरीबों ने भोजन कराओ। महाराज कऊं कीनो, गरीबों ने भोजन करावण वाळो राख्यो। कह्यो, सुबह सुबह आप हिनोन कर देवो, पछे लंगर लगा देवो, गरीबों ने भोजन कराओ। जान हरिद्वार रे माथे कोई बड़ो सेठ हो, उण सेठ ने कह्यो, भाई, म्हारे अठे लंगर लगावणो है और 15 दिन तक मैं अठे भोजनशाला खोलोड़ी राखूं। और 15 दिन में जिता भी अठे हरिद्वार रे माथे गरीब दीन दुखी है और कोई भिक्षुक है कि नी भोजन करणो है, तो म्हारे अठे मैं भोजनशाला राखूं, अठे आन भोजन कर सके। म्हारे सहीजे जितो मने सामान दे दो। 15 दिनों मैं आपरे अण किरोणे रो हिसाब करान रुपया देन पछे मैं अठूं जातो रह्यो। तो बड़ो सेठ हो, उण होकारो दे दियो, हुआ कांई कोनी, थे तो सहीजे जिको सामान ले जाता रहो। अड़ने उठे कंदोई तय कीना के भाई चावल बणावणा, एन आप जाणो खीर बणावणी, सब्जी बणावणी, पुड़ियों बणावणी, एन 15 दिन तक थे तो अठे काम में लागोड़ा रो, जिता वड़िया सहीजे जिता लियाओ, एन थे अठे लोगों री सेवा करो, एन 15 दिनों थोरे हुई जकी मजूरी देन हिसाब करन थोने दिखाड़ दे। अब महाराज वे तो रोज ध्यान धरण वाळा हा, पहाड़े ही आपरे एक कुटिया बणा दी। एन सुबह दन उगे गंगा रे मों 4 बजे हिनोन करे, जप तप करे, माळा फेरे, पछे सुबह उण लंगर रे मों आवे, आपरे हाथ देख रेख राखे, एन आपरे हाथ उण गरीबों ने भोजन करावे, एन शाम होते ही पाछा आपरे कुटिया रे मों जाता रहे। शाम होते ही उण कुटिया रे मों जाता रहे, मन में विचार देखे, पुण्य करो, अगोतर आडो आई, एन माळा ही फेरी है। आपे तो जीवन रे मों बुरा काम तो किया कोनी, जे अगर बुरा काम कठी होया है, तो आपे पुण्य करो, एन आपणो पाप झड़ जाई। अरे देखो, एक साखी रे मों केवड़ो है कि तन पवित्र सेवा करो, करो धन पवित्र दान, मन पवित्र हरि की भक्ति करो, इण विध होत कल्याण। शरीर ने अगर पवित्र करणो है तो माँ बाप री सेवा करो, साधु संतों री सेवा करो और ईश्वर रो भजन करो, दीन दुखी री सेवा करो और उणूं कहूँ एक ओ शरीर तन अपणो पवित्र हो जावे। कर धन पवित्र दान। धन अगर पवित्र करणो है, देखो, आ कोई जरूरी नहीं है कि अपणे हैंग मेहनत करन धन कमायो। मेहनत करन धन कमायो, कदे ही 99 रुपया मेहनत करन कमावेड़ा है, कदी 1 रुपयो अगर एड़ो मोली पुरलो आ जावे, तो उण 99 ने वो लेन जातो रहे। इण वास्ते उण धन में कुछ अंश दान में कर दो, पुण्य कर दो, तो वो धन अपणो पवित्र हो जावे। सिड़ी चोंच भर ले गई, नदी न घटियो नीर, दान दियो धन ना घटे, कह गए दास कबीर। दान देणे हूँ वो धन कदे नहीं घटे। नदी बहती वे न मों सिड़िया पाणी पीवे तो वो नदी रो जल कम थोड़ो ही वे। उणी प्रकार दान दियोड़ो तो सहस गुणा पासो मिल जावे। और यूं करते करते पूरा 15 दिन होया, वो लंगर समाप्त कियो। एन शाम रा लंगर समाप्त कियो, उण कंदोई ने कह्यो, भाई सुबह थोरो हिसाब किताब कर मैं पया दे देऊँ और हमें मैं कायो ओड़ो करूँ आ रो। एन किरोणा वाले ने कह्यो, भाई थारे सामान वधियो जको थूं कर दे जमे, सुबह थारो हिसाब करान मैं तो म्हारे घरों में पासो गाँव में जातो रह्यो। रात रा महात्मा हूता, एन हूतो हूतो मन में विचार आयो, अब ए मोरों गिणती कर दो। एन गिणती कर लो, सुबह हिसाब चूकतो करनो है। वो सुटियो लियो है, वजन भारी, के अड़ने झड़कान देख्यो, सुटिये री पोल री इयो तो थोड़ी खुले, इयो खुली हो तो मोरों कदी गमत न। अब कहूँ कीनो, वा पोल री खोली, एन मों निकालनी हुरू करी, मोरों को निकली, उण मों भाटा निकलिया। और एक मोर देखन पहलो ही डबको सड़ियो, हे ओ, भले वे निकाले जो हैंग पूरो खाली कीना, हैंग भाटा ही भाटा निकलिया। महाराज रे डबको सड़ गयो। महाराज तो बेहोश होन पड़ गया। महाराज बेहोश होन पड़िया ने, हे भगवान, हमें केड़ी करी? अठे आबरू हासो जाए। किरोणे आले री कहूँ गलती है? मैं मांग्यो ने उण सामान दियो। कंदोयो री कहूँ गलती है? मैं बुलाया ने वे आया। 15 दिन माथे म्हारे माथे विश्वास कियो। आज सुबह मैं ओरो हिसाब चूकतो नहीं कराऊं तो ए तो आई के ही म्हारे में धोखो कर दियो। और ओ म्हारे कियोड़ो पुन तो एळ जातो रियो। और महाराज मन में विचार देखे रे, थारा भला वे थारा, म्हारो ओ सुटिये मूं धन लियो कणे, मोरों निकाली कणे। अर महाराज ध्यान लगायो, विचार कियो, ओ, वो भाई जणो ही तो म्हारे लारे आयो। अर उण मौको देखर मोरों बारे काढ़ दी। अर महाराज ने ठा पड़ गियो। वो मती वो महाराज कह्यो, मैं थारो पीछो नहीं छोड़ूं। और ए रुपया मैं थारे घरे अगर पड़्या है, तो मैं जिण दिन ए म्हारा रुपया तो मैं ला ने चुकाऊं और उणरे घर में जितो धन संपत्ति है जकी मैं पूरी तरह हूं बर्बाद नहीं कर दूं उणने, जठे तक मैं म्हारो बदलो पूरो नहीं हुवे। और महाराज मों दरवाजो बंद कियो और उण कुटिया रे मों ही आप जणो आत्महत्या कर दी। खत्म हो गया। दिन ऊगो न कंदोई देख्यो म्हारो हिसाब कराई हमें आई। किराणा वाळो देख्यो म्हारो हिसाब कराई हमें आई। अन बे अडीकता अडीकता बेपार उदा उठे आया न कंदोई ऊभा, कह्यो, थे कीकर अडीको? महाराज कुटिया मों बैठा, बारे आवे तो म्हारो हिसाब करावे। किराणा वाळे कह्यो, मने ही महाराज सुबह रो कह्यो अन अजी आया कोनी जणो मैं ही लारे आयो। महाराज मोंय है? तो हालो मोंय। देख्यो दरवाजो खुले ही नी। हेलो कियो, महाराज बारे आओ, बारे आओ, दरवाजो खुले ही नी। भळे इयों करता खासा भेळा हो गया। दरवाजो तोड़ मोंय वड़िया तो महाराज तो जको ऊपर लटके। महाराज तो पाई खाई गया। अरे अठी अठी मिनखों ने हेलो कियो, महाराज रे कऊं होयो, कऊं होयो, कोई पतो नहीं। और कह्यो, रे थे अठे आया कीकर? उण किराणा वाळे कह्यो कि मैं 15 दिन सामान दियो, लंगर हाले जको महाराज रो। 15 दिन तक सामान दियो और महाराज राते मने कह्यो सुबह हिसाब देऊं, नहीं आया जण म्हे लारे आया, दरवाजो बंद हो। थे? के म्हे तो हैंग कंदोई हों। अन म्हारो ही हिसाब चुकतो करणो, म्हे 15 दिन रसोई बणाई। अब गांव रे मिनखों कह्यो रे, ए तो खत्म वे गया। हमें थे ही भगवान रे लेखे भगवान हूं प्रार्थना करो, पुण्य थाने मिली, ए तो खत्म वे गया। क्यों होया, इणरो कारण तो लाधो नहीं। और जेब रे मों एक है जको कागज मिलियो। उण कागज रे मों लिखोड़ो कि किराणे रा जिता रुपया है जका मैं जरूर चुकाऊं, कंदोई रा रुपया जिता मैं जरूर चुकाऊं। म्हारे मों बड़ो धोखो हो गयो, म्हारो धन है जको कणी ऐंठ लियो, चोरी कर ली, और मने किता ही जन्म लेणा पड़े, पण ओंरा रुपया मैं चुकाऊं, और थे थारे सही सलामत कागज माथे लिख लीजो, और आज नहीं तो आज हूं 20 बर हूं पाछो आऊं जणे थारा रुपया मैं जरूर चुकाऊं। वांने भरोसो आयो। कह्यो भाई, वो आपरी जीवन लीला ही समाप्त कर दी, मरतो मरतो ही आश्वासन देन गया कि रुपया जरूर चुकाऊं, और हाथे धोखो तो होयो, नहीं तो हूं मरों कोनी, भगवान देई आपणे रुपया आपणे चुका दे। महाराज रो अंतिम संस्कार गंगा रे तट माथे कर दियो। कंदोई आपरे घरे गया परा, किराणा वाळो वो ही आपरे घरे गयो कि भाई महाराज जीवन लीला समाप्त कर दी, वांरे में धोखो हो गयो। रुपया आपणा कीकर आई कि नहीं आई, पण आपणे पुण्य जरूर प्राप्त होयो। अब महाराज रो हंसलो उठे पाछो उणे घरे, उण जको आदमी हो जिणे आशीष दियो न थारे घरे बेटो जन्म ले, उणे घरे महाराज 9वें महीने पाछो जन्म ले लियो। और बड़ा राजी हुआ, म्हारे घरे बेटो जन्म लियो, म्हारे घरे बेटो जन्म लियो। गली गली गुड़ वेंटाया, अन बड़ी आनंद री घड़ी हो। और वो लड़को उठे बड़ो हुवे। अब वो लड़को कुण वे? महाराज उठे पाई खान खत्म होया, वहीं पाछो जान जन्म लियो, उण आशीष दियो उणे घरे, क्योंकि उण ही तो वे रुपया चोरी कीना, वे मोरों निकाली उण चुटिया रे मों। 10-12 साल रो होयो, अन घर बार री साबियों अब सोने राखे कोनी। उण लड़के ने बतावे के देख, ए रुपया के बा पोटकी देखी, आ पोटकी, अरे आ पोटकी रो मत पूछ। एक बार कोई अठे महाराज आया, अन चुटियो हेठो भरोड़ो मोरों रो, वे मोरों मैं ले ली। और ए मोरों है वे ही, ए पड़ी है, ऐसो पड़ी आपणे काम आई कदी अगली पीढ़ी रे। और उण लड़के ने सब दिमाग रे मों, पिता तो मिलिया है, पिता फोरा काम किया है तो उन्हें तो सजा मिलनी है, माता फोरा काम में सहयोग दियो है तो आ तो सजा मिलनी है। अठीने 12-13 साल रो वो लड़को हो जावे, अन अचानक वो लड़को बीमार पड़ जावे। अब लड़को बीमार पड़े है, अन किता ही रुपया लगा दिया, पूरा रुपया घर रा जको घर धो धोळो कियो, कई वेदिया लाया, कई ज्योतिषी लाया, कई जाणकार हकीम लाया, पर उण लड़के रे कोई असर पड़ियो ही नी, हावळ हुयो ही नी। अठीने एक बार कोई ज्योतिषी आया, उणने पूछ्यो कि लड़को म्हारो हावळ वे कोनी, इतो संपत्ति लगा दी, इतनी तो कोई राजा महाराजा नी लगावे। और मैं घणा ही रुपया लगाया। ज्योतिषी हाथ देखने कहे, वो लड़को है, वो हावळ तो हो जाई, लड़को ठीक तो हो जाई, पर आप हरिद्वार जावो, एन उठे तीर्थ करो, गंगा रे मों हिनोन करे वो लड़को, थे हिनोन करो, तो लड़को कदे ठीक वे तो वे सके, नी तो भाई वो ठीक नी हो सके। तो हालो हरिद्वार। और भळे अठे अठूं उधारो उसणो करन धन संपत्ति ले, एन हरिद्वार हमें रवाना हुआ। आप जाणो, आपरे गांव बाहर निकले, लड़के कह्यो, पिताजी, मैं घरे जाऊं, मारे घरे कोई वस्तु रह गई, मैं घरे जान लेन आऊं। लड़को उठूं दौड़तो दौड़तो पासो आयो, वाई पोटकी, जकी पिछले जन्म में महाराजा न महाराज रे उण सुटिये रे मूं आप जाणो, वे मारो बाहर निकली। वा पोटकी नाली रे परी बांध परी उठूं रवाना होयो के मैं घर जान आयो। के बेटा, घरे कीकर गयो? मारे कोई काम नी कियो। अबे पैदल बेवता बेवता ठेठ हरिद्वार पूगा है। वने तो देखो घणा वर लागा, अपने बात करते कई टाइम नी लागे। हरिद्वार गया, दान कियो, पुण्य कियो, एन खूब सारो पुण्य कियो। वो लड़को, बे रुपया कने तो हा ई, रुपया कने हा न जान उण किराणा वाले ने कह्यो, हमें थोरो हिसाब जोड़ो। के केड़ो हिसाब? के थोने पोंतरो पड़ गयो होई, पण मने पोंतरो पड़्यो। अरे तो हिसाब केड़ो, थोने पोंतरो पड़ गयो। आज हूँ 20-एक वर पहला कोई अठे लंगर लगायो कोई महात्मा? के हाँ। उण महात्मा रा मैं रुपया सुकावण वास्ते आयो। अरे बे रुपया तो मैं आया कर दिया। नहीं, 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 यूं आया नहीं वे। क्यों? पुनार्थ महात्मा कियो, यूं नी कह्यो कि मैं ही महात्मा रो जन्म लियो, क्यों नी कह्यो? पुनार्थ महात्मा कियो, धर्म थोने वे, यूं काम नी आवे। वे रुपया थोरे जोड़ो, रुपया जोड़ा, ब्याज जोड़ दो, ब्याज तो मैं लो ही नी और रुपया ही नी लो, थे माड़ी देवड़ दो जणो, हम करो कऊं? अब उण हेठ रा पूरा पूरा रुपया सुकाया। कह्यो, कंदोई रो हम घर कटे? कंदोई रो घर बतायो, सीधा कंदोई रे घरे गया और बे पूरा पूरा रुपया उठे कंदोई रा ही सुका दिया। और कंदोई रा रुपया सुकाया। अब वो लड़को रेडी हो गयो और आपरे पिताजी ने माताजी ने कहला, मैं ही रेडी हो गयो ना, हमें पासा घरे हालो। के हालो घरे। और वे सीधा घरे गया, घरे जाती वो लड़को पासो बीमार पड़ गयो। लड़को ऐसो बीमार पड़्यो, कोई ठीक होने की आशंका ही नहीं। और लड़को वो बीमार होयो, एन एक दिन वो लड़को खत्म हो गयो। और वे माता पिता तो पहला आता जाड़े वे गया, आपरो बदलो पूरो कर, एन लड़को वो परम धाम गयो परो। तो देखो, इण प्रकार ए बदला बैर पूरा वे। तो तुलसीदास जी महाराज एक दोहे रे में लिख्यो कि तुलसी हाय गरीब की कबू न निष्फल जाय, मुए पशु की शाम से लो भस्म हो जाय। तो हमेशा वे तो अच्छो ही काम करणो, बुरो कदे ही नहीं करणो, लेकिन सोरी जिंदगी रे मो कदे ही नहीं करनी। किनी गरीब ने दुख नहीं देणो, क्योंकि पासो सहस गुणा दुख भुगतणो पड़े। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात, वो वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। एड़ी बातों आपरे समक्ष आपरी सेवा रे मो हरमेश लाया करो। आपरो प्यार आशीर्वाद एड़ो बनाए राखजो। मिलांला पासा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। दोस्तों, इंस्टाग्राम माथे तो फॉलो जरूर कर लीजो।